ପିଆଜ ମୁଁ ନୂଆ ଡ୍ରେସ୍ ପିନ୍ଧି ପୋଡ଼ପିଠା ଖାଇସାରିଲିଣି। ବାପା ବି ଦୋଳି ଲଗେଇ ଦେଇଛନ୍ତି। ଆଜି ଦିନ ସାରା ଖାଲି ଦୋଳି ଖେଳିବି। ହେଲେ ଗୋଟେ କଥା ବୁଝିପାରୁନି, ମୁଁ ଏକା ଦୋଳି ଖେଳିବି କେମିତି? ଏଠି ତ କେହି ବି ଦେଖାଯାଉନାହାନ୍ତି। ମତେ ପେଲିବ କିଏ? আচ্ছা মোর দিয়ে ধরিল এইটি জমা হলেই বলি আলো রাতি 12টা দিন 12টা তু মর আলো দিন 12টা রাতি 12টা আচ্ছা কথা কଣ କି ମୁଁ ଆଗରୁ ଯାତ୍ରା ପାଟିରେ ରେକର୍ଡ ଡ୍ୟାନ୍ସ ମାରୁଥିଲି ତ ସେଇଥିପାଇଁ ମୋ ଦେହଟା ଖାଲି ସଲସଲ ହଉଛି ଆଉ। ଆଚ୍ଛା ଏଇନେ କଣ ଗୋଟେ କହୁଥିଲ? ମୁଁ କଣ କହୁଥିଲି ମତେ ଟିକେ ପେନ୍ ଦେଇଥାନ୍ତ। ଏ ମା କି ତମେ ଯିବ କଥା କଣ ଚମକି ପଡଛ? ଶୁଣ ବେଶୀ ନାହିଁ ମତେ 40-50 ପେନ୍ ଦେଇଛି। हे प्रभु हे भगत मत पारी कर प्रभु 40-50 थर आले रोगड़ा परा मो बहु मत डेंजिल मो बहु मत जन्म कला अधा बाहर आधा मो बहु पेट भीतर मो बहु शोई पड़ा मो माँ मो बसी मासी डाक्यारे डाकुआ रे ए डाकुआ आते पड़े आइल से ये जन्म तो रोगड़ा परा मत मारुल बुझलु ये कथा भाविला बेलू सत जमी अंतराटक मो चढ़ी जाऊँगी शुणु आलो बा को बेदीरे बही बेदीरे दात गंटे पड़े मु शोले बोले कन्या पड़ेगा आउ प्रेमिका बारी पछ बाटे गोटे सिजु दामे प्रेमिका को डुंगुली आउ दिले कुंड कुंडा से शोई पड़ी ता बापा भाई देखीदे लो मो पिठले गाड़िया खोलदेले आउ तत्ते यदि पेलु पेलु ये गाँ लोक जानीदेवे वो बाहर बजेदेवे लो ନାଇଁ ବାପା ଭାଇ ଚାଲ ମୁଁ ଜାଣିନି କିଛି ଆସ ତମେ ଦେଖ ଏଠି କେହି ବି ନାହିଁ ମନା କରେନି ଚାଲ ନାଇଁ ଚାଲ ତମେ ଆସ ଆଜି ହଉଛି ପରିଣନ ସବୁ ସୁନ୍ଦର ଯୁବତୀ ମାନଙ୍କର ଆଜି ହଉଛି ମିଳନ ଯେମିତି ହଉ ଆଜି ଗୋଟାକୁ ଧରିକି ଘାଣ୍ଟିବି ନା। अरे वो सोनी कौन लग रहा सोनी ए सोनी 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 अरे सब कोई लाई थी रे ए हे आज पहली रज तो नाई तो कोठी दोई खेल तो भाई जीव कुआरे कोठी खेल जो सोनी तू आके नहीं कुआरे बनाओ
ବାରିଆଡ଼େ କ'ଣ ଆସିଲୁ ସେଟା ସଂସଦୀୟ ବାରିଆଡ଼େ ଆସିଲୁ ହଁ କିଏ ତୁ ନାଁ କ'ଣ ডাকিলে শুনাই ন ডাকিলে যাই সই মনা ডাকুয়া বললে এ ক মোন আজি কম ন আরে ধইলে গধই মাইলে বিলে তু বাপা ন তু দোতা ন দে মোনা নবগন ছড় সলি এ ছড়া মো বাড়িয়ারে কম করছু কম হ্যাঁ আর কম করছু হ্যাঁ হ্যাঁ মৌসা মোটিকে ধইল ওরা ধইল না তো মা ধইটা গল ওরা কইছি মোর ধইল হ্যাঁ কি রে তোকে পচারছি কোন তুই কইছি মোর ধইল এই রে এ ছড়া আই তু বাড়িয়ারে দেখি ভীমহাত্রে লড়ুছলু না পর্বত টাড়ুছলু হ্যাঁ মৌসা কইনি মৌসা গোটে সুন্দরী যুবতী মৌসা আসিল ও খপদিলা মো হাতকে ধইলা মৌসা মৌসা ও ডাকিলা তু গল্ল ও মৌসা মৌসা ও বললি মানে মৌসা এ মৌসা যেতিকি জোরে পেলি মৌসা যেতে পেলি মৌসা সেতিকি তাକୁ মজা লাগিলা মৌসা হেটি মৌসা ও ଆଉ କେତେ ପେଲିଥାନ୍ତି ନାଇଁ ମଉସା ଦେଖିଲି ରାସ୍ତା ଗୋଟେ ପଡୁଛି ସେଇପଟେ ପଳେଇଆଇଲି ମଉସା ମଉସା ଏଇଟା ତମ ବାରି ମଉସା ମଉସା କି ସଫା ଜାଗା পেনু পড়ে রে সবা তুই সবা ঘর কান সমাজ দেলু সবা উচ্চ কপড়াটা রে হেরে আরে সবা তুই উচ্চ কপড়াটা হইরে তাই রে নেউলা মধ্যে কি আছে রে তোরা নেউলা মধ্যে তোরা সুভকি দিও যাও গো বসে রাখবে আজ পহেলা দিন দিল খুশ কর দেব হ্যাঁ দিল খুশ করে ঘোড়া ডিমবিড়া কথা ওই লো এই লাইন ছুয়া মোর দিও রগানা তো হ্যাঁ মন কা দড়ি খাইলে কেন মেল দিলে আরে ये तो इधर से आलू के मिले ये आपको क्या किन दे अरे ये कौन सी आलू थी আজকে যাত্রা বেটার ডান্স করতে লাগে সেখানে দল দেখি अरे से यात्रा बटरे कौन करता तू के भी आई लू আসলে কহুছিলে तो कौन सा लगता कथा हां अरे सामने है मोर गेला ना कोड गेला আর তাଙ୍କର ନିଦ ରୋଗ ଅଛି ସେ କଥାରୁ କୋସଇ ପଡନ୍ତି अरे तारा निधर करछ तू के भी आई लू আসলে কহুছিলে अरे तू तारे गाँ गात्र किए कुआड़े कौन करछु तू सब जानथौ ते समझ कहू तो हां तू तो भल कहू तू सब जानिचे तू कहू मु जानिने हां हाउ ए सन्नी ए सब तो कोई जानि चा मो से तो मो चा चा ନାଇଁ नहीं आज तेरे सुनना नहीं है हां हां सुनना नहीं हां ए नहीं ए रामो सहित चा ନିଜର ଗୋଟେ କେତେବେଳେ ମତେ ଅଧରାତ୍ରରେ ମାରିଦବ ମୁଁ ବି ଜାଣିପାରୁନି ଏଇଠି ଅଧଘଣ୍ଟା ରାତି ହେଇଗଲାଣି